दरोगा ल सौंपे हों, ओ दरोगा काम ल पूरा कर डारिस होही। पर हाँ, ये बात मोर बेटा दीपक ला जानकारी नहीं होना चाहिए। काबर? जवान लइका, अगर कोई जानकारी हो जाही, तो दीपक कुछ के कुछ कर बैठही। ओकर से अच्छा ये हे कि ओला कोई बहाना करके कोई बाहर जगह भेज देना चाहिए। ए दीपक, ए बेटा दीपक। का बात हे बाबूजी? बेटा। हाँ। तोर पढ़ाई जीवन में तुंहर संगवारी सन कोई नौकरी के फारम भर रहे हो गा? अच्छा, हाँ, हाँ। वही अंबिकापुर में सब दोस्त मिलके रेलवे बोर्ड में फार्म भरेन बाबूजी। अच्छा। हाँ। तोर संगवारी मन मोर कर फोन लगाए रहिस, कल तोर इंटरव्यू हे बेटा, तोर संगवारी मन अंबिकापुर में तोर इंतजार करत हे, जा निकल जा बेटा। बाबूजी, मैं भले दोस्त मन साथ मिलके फार्म भरे हों, पर मोला नौकरी करे के कोई इच्छा नहीं हे गा। दीपक, अरे नौकरी के लिए, अरे हाथ में लाखों रुपया धर के नौकरी के लिए घूमथे बेटा, पर नौकरी नहीं मिले। जब तोला नौकरी मिलत हे, त ते काबर ढेरियात हस गा? बाबूजी, अरे नौकरी मिल भी गे तो कतिक तनखा? वही का, 20,000 कि 25,000? अउ अतिक जायदाद रह के वो 20-25 हजार के नौकरी करबो गा? तैं सोचत होबे, मैं नौकरी करहूँ, बाप किसानी करही कहिके, पर ये सोचना तोर बेकार हे बेटा। अभी मोर उम्मर हे, अउ मैं नौकर चाकर बनिहार द्वारा खेती बाड़ी ल कमवा लुहूँ। ते नौकरी कर, किसानी ल मैं संभालहूँ। बाबूजी, मैं बोले हूँ ना, मैं भले फार्म भरे हूँ, पर मोला नौकरी करे के कोई इच्छा नहीं हे, मैं नहीं जाऊँ गा। ये लइका ल मैं कइसे समझाऊँ कथों मैं हा? ए दीपक के बाबूजी। का होगे? कस वो, हमर घर में का चीज की कमी पड़ी वो? फारम, फारम कही कथस? का कुकरी फारम खोलूं कथस? अरे नौकरी का फारम। आई, नौकरी के फारम? नहीं, कुकरी फारम। त कस दीपक के बाबूजी, हमर लइका नौकरी करही कथस वो? त ओ का करही? ओ का करही? दीपक के बाबू, हाड़ी के सीता कस एकझक हमर लइका वो, ओला नौकरी नइ करान, बल्कि ना ओकर हर शौक ला पूरा करबो वो। अच्छा। दीपक के बाबूजी। हाँ, हाँ। हमर लइका ना जेला खाहूँ कही, तेला खवाबो वो। हाँ, बने कहा था। हमर बेटा ना जइसन पहिनहूँ कही, तइसन पहिराबो वो। अउ हमर दीपक ना जइसन रेंगहूँ कही, तइसन रेंगाबो वो। ये तोर बेटा हा अइसे मुड़ी भर रंग कोथे रेंगाबे। आई, ए बस्ती के लइका मन रेंगही, ते हमरो लइका रेंगाबो वो। ए दीपक के बाप, ये घर में अब तोर नी चले, अब ये घर के सियानी मोर चलही। अरे दीपक। बाबूजी। तोला जाना हे कि नहीं जाना हे? जाएच ल पड़ही बाबूजी। अरे बिल्कुल जाए ल लगही। पर मोला थोड़ा सोचना हे गा। सोच ले जवान लइका, अपन जिनगी के बारे में सोच सकथस। अरे, मैं तो रोशनी के प्यार में बाबूजी के बात ला समझ नहीं पात रहे हूँ। स्टेशन में इंतजार करत होही, रायपुर न जाके ले जाहूँ अंबिकापुर, अउ वही कोनो मंदिर में जाके शादी कर लेबो। मौका छोड़ने लायक नहीं हे, मोला तुरंत जाना चाहिए। ए बाबूजी। हाँ दीपक। मैं जाए बर तैयार हूँ बाबूजी। ए दीपक के माँ। हाँ दीपक के बाबूजी। अरे हमर बेटा नौकरी में जाए बर तैयार हे। बैग में कपड़ा लत्ता ल जोर, अउ हमर दीपक के बिदा ल कर तो। दीपक। माँ। बेटा। हाँ माँ। जाए बर ते जात हस गा? जात हँव माँ। जाते भार ना एक बार फोन कर देबे बेटा। हाँ माँ। मोर माँ के ममता मर जाही दीपक। ले दे, यहाँ लइका घर ले नहीं निकले हे, यहाँ रोवई गोवई शुरू। वाह वो महतारी के मया। दीपक के माँ, हमर बेटा सबर दिन बर नहीं जात हे वो, अपन जिनगी बनाए बर जात हे। हमर बेटा कोनो नौकरी लग जाही, हम पइसा वालन, अरे पइसा कौड़ी दे के गांव तीर में ट्रांसफर करा के ले आबो। एकर बर ते रोवत हे दीपक के माँ। माँ, बाबूजी सही बात कहत हे। ते रो मत, बल्कि मोला जावन दे माँ, ले बिदा दे माँ, ले जात हँव बाबूजी। ले खुशी रह बेटा, खुशी रह। अरे, मैं तो सोचत रहेंव रोशनी स्टेशन पहुंच गे होही, पर यहाँ देखथों नजर नहीं आत हे। काय करत होही भाई? अच्छा, अरे लड़की जात, लड़की मन के के ठी काम रथे, कोनो काम में फंस गे होही, ओकर वजह से नहीं पहुंच पाए हे। तो अइसे करथों, ओकर घरे जाथों अउ पता लगाना चाहिए कि से वजह का हे, जेमे रोशनी स्टेशन नहीं पहुंचे हे। चलना चाहिए। में ताला लगे हे, कहाँ चल दे होही ये मन ह? खैर, पड़ोसी यहाँ से पता लगाना चाहिए। ए भैया। हाँ, काय दीपक? ये सुखिया मन कहाँ गे, एकर घर में ताला लगे हे गा? अच्छा, रोशनी अउ सुखिया ल पूछे? हाँ भैया। ओमन ला भैया मैं हा गुरूर के बस स्टैंड में देखे रहे हूँ। हाँ। बड़े बड़े बैग रखे रहिसे। हाँ, हाँ। अउ चेहरा बड़ा उदासी नजर आत रहिसे। अरे। मोला लगथे कहीं घर छोड़ के जात रहिसे। भैया, अब मोला समझ में आ गे, इकर ऊपर जरूर कोई विपत्ति आ हे, जरूर हमर कोनो परेशानी में तभेच घर छोड़ के जात हे। अउ मोला लगथे मोर बाबूजी के चाल ए, काबर ओकर बारे में अच्छी तरह जानथों, ओला हमर प्यार के बारे में जरूर पता चल गे हे अउ एकरे वजह से आज मोला अंबिकापुर भेजत हे। पर रोशनी, अरे पगली, तोला कहाँचो जाए के रिहिस ना, ए दीपक के तैं ख्याल कर लेती। अरे मोला तैं एक भाखा बता देती, पर तैं अइसे नहीं सोचे। अरे पगली, तैं मोला बिना बताए कहाँ चल दे रोशनी? तोर बिना दीपक अधूरा हे पगली। अगर तैं नहीं आबे, तो ये दीपक बिन पानी के मछली बर तड़प तड़प के मर जाही रोशनी। ए, आजा रे पगली, आजा रोशनी, आजा पगली, आजा रोशनी। सांस विजेते मोला बहिरे। कइसे होगे ते निर्मोही रे। मोर मया मा, मोर मया मा, मोर मया मा, जहर घोर रे, जहर घोर रे, जहर घोर रे। आग लगे जल जाए दुनिया, कुछ भी नजर न आए। होके जुदा जीने से अच्छा आशिकी मर जाए। ये पंछी के पर कतरा के उड़ के कइसे दिखावों। कट गे आज जुबान मोरो, कइसे के गोठियावों। आजा रोशनी, आजा पगली, आजा। काबर मोला मारे नैना बाण, ये दीवानी छूटत हे परान। काबर मोला मारे नैना बाण, ये दीवानी छूटत हे परान। आजा तो लेके चला, मोर सुध बुध ला बिसराए। आजा तो लेके चला, मोर सुध बुध ला बिसराए। लगे रहिथे तोर कोती ध्यान, ये दीवानी छूटत हे परान। काबर मोला मारे नैना बाण, ये दीवानी छूटत हे परान। तोर बिन जीना अब मोर मुश्किल होगे हे, होगे हे। रात के निंदिया दिन के चैना खोगे हे। खोटी हे, खोटी हे, दिन के चैन अउ रात के निंदिया खोटी हे। सड़क सुबह तरिया घुमा सीठा हे, सीठा हे, तोर मया के एक ठन बोली मीठा हे। सड़क सुबह तरिया घुमा सीठा हे, सीठा हे, तोर मया के एक ठन बोली मीठा हे। तोर बोली मंदरस छाए, तोर बिना कुछु नहीं सुहाए। तोर बोली मंदरस छाए, तोर बिना कुछु नहीं सुहाए। लागे नहीं तोर तो ये दीवानी छूटत परान, काबर मोला मारे नैना बान, ये दीवानी छूटत परान, काबर मोला मारे नैना बान, ये दीवानी छूटत परान, काबर मोला मारे नैना बान, ये दीवानी छूटत परान। घूमे बर कभू कभू आबे बही मोर गली, घूमे बर कभू कभू आबे बही मोर गली। ये वो अनारकली, ये वो अनारकली, ये वो अनारकली, ये वो अनारकली। घूमे बर कभू कभू आबे बही मोर गली, घूमे बर कभू कभू आबे बही मोर गली। ये वो अनारकली, ये वो अनारकली, ये वो अनारकली। हेलो। या भैया। छन्नू। कहाँ जात हस गा? भाई, जाए बर तो मैं अंबिकापुर जात हूँ। हाँ। पर सोचेंव कि रोशनी भी अपन साथ में ले जाहूँ। रोशनी के घर में गेंव तो घर में ताला लगे हे मोर भाई। ना जाने रोशनी मोला छोड़ के कहाँ चल दिस यार। रोशनी की याद भूल जा। किसे बात करथस भाई? रोशनी के होगे मर्डर। छन्नू। ओकर दाई के होगे कतल। नहीं, नहीं भाई, कह दे बात झूठ हे। सत्य हे। सत्य हे। तोर अउ रोशनी के जो प्रेम संबंध चलत हे ना, तोर बाबूजी ल पता चल गे। तोर बाबूजी कथे, दरोगा, 2 लाख रुपया अउ 2 एकड़ जमीन धर अउ महतारी बेटी के हत्या करा दे। का कहे? माँ बेटी के हत्या होगे। माँ बेटी के हत्या होगे? होगे। पर ये हत्या करने वाला कोन हे भाई? तैं रे, ये जानतेंव कि रोशनी मोर प्यार हे। हाँ जी, तैं मोर प्यार ले छीन ले। हट! जमीन चाहिए, पैसा चाहिए, किसी की प्यार वार की कोई परवाह नहीं चाहिए। ठीक हे भाई, तो का ओ पैसा जमीन कोनो दिही त तैं काकरो मर्डर कर सकथस? बता रे, काकर मर्डर करों? ये तोर सामने खड़े हे मोर भाई। मोर नारी ढिल्ला पर गे भैया। भैया, रोशनी के मर्डर नहीं होय हे। का? रोशनी जिंदा हे। सच में जिंदा हे? हाँ। अरे, त चन्ना भाई मिला देबे यार। या! चन्ना भाई मिला देबे रे करत। अरे, त कोई उपाय बता मोर भाई। ये। पेपर? अरे, पेपर में लड़की के फोटो चिन्ह के पहचान तो कोन हे? वाह, फोटो तो रोशनी के यार। हाँ, येला कैसे नहीं चिन्हबे? फोटो तो रोशनी के हे। पर फोटो पेपर में? एकर शादी होवइया हे। काकर साथ भाई? तैं समझ सकथस यार। हाँ, हाँ। मोर साथ, रोशनी के शादी मोर साथ हो जाही। तोर साथ। पर मैं तो अंबिकापुर जात हूँ भाई। अरे गोली मार अंबिकापुर। घर वापस? वापस। चल मोर भाई। अरे यार। अब का होगे? अरे मोर भाई, एक साथ जाबो ना, हाँ। तो बाबूजी शंका हो जाही यार। अरे हाँ यार। ऐसे करते का? कैसे? तैं अगवा, मैं बाद में आत हूँ। ये आइडिया ठीक हे। ठीक रही ना? ठीक भाई, मैं बाद में आत हूँ। और बिल्कुल समय पहुँच जाबे। अरे तोर पीछे पीछे आत हूँ ना। ले चल, ठीक हे। हाँ। मैं हो जाऊं बदनाम, गोरी तुझसे। दाऊ जी। दरोगा, अरे जे काम मैं तोला सौंपे रहेंव पूरा होगे रे। ऐसे जगह लेग के धसाय। हाँ। चिरई चिंव नी किही, कौआ काँव नी किही। वाह रे दरोगा वाह। अरे मोर घर के कांटा टल गे रे। टल गे। मोर घर के कांटा हट गे। दाऊ जी। हाँ। मैं गुरु डहर ले आत रहेंव। अच्छा, अच्छा। अउ चाय पीहूँ कहिके होटल में निंगेंव ना गा। हाँ, हाँ, हाँ। त यहाँ देख, पेपर में का छपे हे। अरे, ये पेपर में दोनों झन के नाम छप गे का रे? अरे, वो असन वाला नो हे। कइसन वाला हे? अरे, ई भाई, ये लड़की के फोटो लगथे। अच्छा, मैं तो लड़की के फोटो ला देखत हँव। हाँ, एकर शादी होवइया हे। शादी? हाँ। तब ते का सोचे हस? येला मैं दीपक भैया सोचे हँव। वाह रे दरोगा, वाह। अरे, जे काम मोला करना हे, जे काम मोला सोचना हे, वो काम ला तेही पूरा करत हस रे दरोगा। अउ आगे काम ला घला मिहिच पूरा करहूँ। अरे, काम ला बनाबे तभे बनही रे। अउ आगे काम ला नहीं छोड़। ए दरोगा, ए दरोगा, आई, या दरोगा। हाँ? कइसे ठाकुर बइला चरवाहा मन मार खिलखिला के हाँसत हो गा? ये दीपक के माँ। हाँ? तहूँ सुनबे, तहूँ देखबे, तहूँ बड़ खुश हो जाबे वो। का बात हे? अरे बता रे दरोगा, बता रे। ये पेपर में लड़की के फोटो देख। तई बड़ सुघर हे दरोगा। हाँ, एकर शादी होवइया हे। काकर सन गा? एकर सन वो। ओ अरे बाझल, मैं चमकाई दूँ, बता देत हँव मैं। अरे तोर मालकिन ला उल्टा पुल्टा कहिके ते भड़का के मोला गारी खवात हस रे। अरे का बात हे, कइसन हे तेला बता ना रे। ये ला दीपक भैया सोचे हवय। हाय, दीपक बा सोचे? हाँ। सुनत हस दरोगा? कइसे? दोनों झन के जोड़ी ना। हाँ। राम अउ सीता कस लगही गा। ना दाई। हाँ बेटा। अउ तुमन हा दशरथ अउ कौशल्या कस दिखहू दाई। हाँ गा। अउ मैं बीच में हुड़ुक कुमार। जय श्री राम। वाह रे हनुमान। ये दीपक के बाबूजी। हाँ। लइका ह त बने बने लागत हे। हाँ, बने हे। त मैं ह लइका घर जाके हमर दीपक बा बात ला चला लेतेंव, का कहत हे? अरे बनेच के बात हे वो। कइसे दाऊ जी? हाँ। सब बात ह बने लगत मोला, पर दीपक भैया कहाँ नइ दिखे गा? अरे, अभी अंबिकापुर जाए बर निकले हे रे। ये दे। अरे मोटर स्टैंड में पहुंचे, बस नइ बइठे हे। दौड़, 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 जा तो बुला के ले आ। तुमन ह बनत काम ला बिगड़ा, ये ता वइसने तमाशा। या। या। भले अरे, नहीं बाप रे, वाह, खुशी रहे बेटा, बाप रे, खुशी। हे दरोगा। ओए। अरे एक काम कर ना। कइसे? अरे ये लइका ला हमर देखा ना फोटो ल गा। हाँ, हाँ, हाँ। आज का भैया देखी देखा। अरे। ये देखी देखा। हाँ, का बात हे मोर भाई? ये पेपर में ये लड़की के फोटो देख ना। देखत हँव। एला हमन तोर बर सोचे हन। वाह, त ये कोई बताए के बात हे यार। वाह, त तोर दाई बाबू पता नहीं कहाँ थे यार। अरे मोर भाई, त सब बात ला तो ते जानत हस यार। सब बात ला मैं जानथों भाई। तो ते तो सब बात ला मैं जानथों। पेपर ला दिखात हस। त तोर दाई बाबू तो कहीं नहीं जानत हे यार। अरे हाँ यार, त जान भाई बने बताबे यार। मैं फिट करों का? हाँ, हाँ, हाँ। मैं सेटिंग करों तोर बर, बिल्कुल, सेटिंग। बिल्कुल, ठीक बोले, हाँ। पसंद कर डरिस गा। पसंद करिस? हाँ। ए दीपक के माँ। हाँ, दीपक के बाबूजी। अरे, हमर बेटा ह लड़की ला पसंद करिस कथे वो। पसंद कर डरिस? हाँ, हाँ। त पसंद कर डरिस त बड़े बात हे। अब चलना चलाना तो दोनों चल रही। अरे, उहीच मन ला हे भाई। त देरी का के हो? जल्दी से जाओ अउ रिश्ता तय करके आ जाओ। सही बात हे। अरे, हमला का करना हे गा? अरे, हमर घर में चीज बस के कोई कमी नहीं हे, दहेज के हमला कोई मतलब नहीं हे। त? हाँ, हाँ, एक काम कर, ओला बने समझा दे। हे दरोगा। ओए। एकर संग जाबे। हाँ। अउ एक बात ला मत भुलाबे। कते वाला ला? रिश्ता पक्का होही ना। हाँ। तुरंत के तुरंत फोन लगाबे ते। अउ मोबाइल ला बने चूल्हा पाट में रखबे, फेर टावर नहीं आय। ले? क्या चूल्हा पाट में रखत होही रे? कहाँ रखही तो? टावर रथे ते कर रखथे तो। अरे टावर में वाह। ता? एक काम कर। हाँ? ते घर के तैयारी कर, हम जात हन सगा घर। त ले जाओ ना। हाँ। ये फोटो लेके जा घर। देगा। रख दे रहा बने से। ये दरोगा। ओए। तोर भैया ल बलाने जे। हाँ। ये भैया। छन्नू। चलो। चल भाई। चलो, चलो। इही घर तो हरे गा। एक काम कर। कइसे? अरे सगा ल थोड़के आवाज लगा। हाँ। अउ थोड़के पता कर तो जा तो। ये सगा पारा, ये पारा सगा। अरे सगा मन आगे तइसे लागथे गा, चल निकल के देखना चाहिए। या। साहेब, साहेब, साहेब। धसाहेब, धसाहेब, धसाहेब। ओकरेच बर तो आहे। अरे, सगा तइसे लागथे। साहेब, साहेब, साहेब। अभी जो हाथ मिलाइस हे ना, हाँ। लड़का के पिताजी हे। अच्छा, लड़का के पिताजी का। हाँ। ठीक, ठीक, ठीक। पाँव परत हँव। जय हो। अउ अभी जो जय करिस हे ना, हाँ। ओहा लड़का के गुड्डू हे। वो अरे लड़का गुड्डू वाला। अरे लड़का का नहीं थे, गुड्डू का। गड़बड़ा गे का गा? अरे सब एके बात हे। सगा। हाँ दाऊ जी। अरे मोर एक झन बेटा काना खोरा आपके सामने खड़े हे, अउ हमू आपके लड़की ला हम देखना चाहत हन भाई। सही बात हे दाऊ जी। अरे तुँहर लड़का तो मैं देख डरे हँव। अरे मोरो फर्ज बनथे कि मोर लड़की ला आप मन ला दिखावँव। हाँ भाई। ठीक हे दाऊ जी। ए बेटी रेशमी। जी बाबूजी। सगा मन आगे बेटी, पानी निकाल। ठीक हे। मातर दे रोगहिन त। मोर अभी दम छेका गे रिहिस हे। मोर राम नाम सत हो जा रहिस। कते नाक के भुलका हे, कते मुँह भुलका नइ जा रहिस। ए डहरा, ए डहरा, तोला बताय रहेंव ना, लड़का अउ लड़का पिताजी ल धर के आत हों कहिके। ते हाला तोला तो स्नो पाउडर के जरूरते नइ हे रे पड़ रही। कम से कम चुंदी ला त कोरते रे। थोथना ल कोरे हस। ये मन का बरबट्टी नारा सम ऐसे ऐसे होय ते मन हम। मार वहाँ से झुलुप निकालत हे, फैशन लगात हे, आगी लगात हे फैशन बर तो। ओए! लइका ल लजवा देबे का रे? ते ह कहीं जानथस? का चीज ला? लड़की कोंदी हे कि लड़की हे? हाँ। अरे गोठियाथे कि नहीं गोठियाय? तोर सन गोठियाइस? मोर सन गोठियाइस। का कहत रहिस? पांचवी फेल हों किहिस। अरे, चलही रे दरोगा, चलही रे। ते चला सगा, ते चला। बल्कि एक ठन बात हे। कइसे? अरे, हमर दीपक के का विचार हे, एक बार पूछ लेन गा। हाँ। आज का विचारधारा, ये विचारधारा। हाँ मोर भाई, का बात हे यार? ए जो लड़की अभी पानी धर के आइस ना, हाँ। उही लड़की हरे। अरे यार, ते कइसे मोला बार बार उहीच बात ला बताथस रे? बार बार तोर ददा ह बताय नइ कहत हे। अरे, त सबो बात ला ते जानत हस यार। सब बात ला ते जानत हों। तो का बताथस ते? त तोर ददा ह कहीं नइ जाने। त मोला बने बताबे तब। मोला हलाकान करे ला। वाह। दिमाग खराब हो जाथे यार। अरे नहीं मोर भाई, टेंशन मत ले। उही बात ला पूछे तेकर वजह से बोल परेंव। पर छन्नू लाल। हाँ। भाई रे, जब घर से यहाँ तक ला हस, हाँ। तो यहू तरफ के काम ला बनाबे त तो रे। माने फिट करना छे का? के कोई बात नहीं यार। अउ देखे, मैं मन ला भुला गे होही कहत रहेंव। वाह। आज लइका लटर पटर ह चलत हे देख। बोला था। ये दाऊ जी। हाँ। पसंद कर डरिस। पसंद करे? हाँ गा। अइसे। ए सगा। हाँ दाऊ जी। हमर लड़का आपके लड़की ल पसंद हे, माहौल पसंद हे अउ मोर दरोगा ल पसंद हे। पर ये शादी किस टाइप के करना चाहत हो भाई? दाऊ जी, अरे तुमन लड़का पक्ष वाले, मैं लड़की पक्ष वाले, तुमन जइसन भी शादी करहू, वो सब मंजूर हे दाऊ जी। देखो सगा। हाँ। हमर एक झन बेटा, चाहे तो अपन बेटा के शादी में हम लाखों रुपया खर्चा कर सकथन, पर हमर जइसे बड़े आदमी मन अपन बेटी बेटा के शादी ल करथन, लाखों रुपया खर्चा करथन, अउ हमला देख के हमर ये गरीब भाई बहिनी मन, वहू मन अपन बेटी बेटा के शादी ल करथे, जमीन जायदाद ला बेच के, कोई चीज ला गहना धर के। हमर ये भारत सरकार कहाथे, ये दहेज प्रथा बंद करो, दहेज प्रथा बंद करो कहिके। ये दहेज प्रथा कब बंद होही? हमर जइसे बड़े आदमी दहेज देना, दहेज लेना बंद कर देबो, तो हमर से सीख से हमला देख के हमर ये गरीब भाई बहिनी मन, वहू मन दहेज देना, दहेज लेना बंद कर देही। तो मोर एक विचार हे सगा, एक आदर्श शादी करे के। वाह दाऊ जी, अरे मैं आप मन के विचार के बहुत बड़ा सम्मान करथों, लेकिन एक बात हे दाऊ जी। बताओ। अगर हमन आदर्श शादी करत हन, तो ब्लॉक के लड़की लड़का ढूंढे ल पड़थे। सही बात। और ओकर बाद तारीख तय करना पड़थे। हाँ। तो ओकर बाद कुछ समय लगही। तो मैं ये कहत रहेंव, हाँ। अगर आदर्श शादी नहीं करके अगर जयमाला शादी कर देतेन ते का होतिस? वाह सगा, आप तो मोर मुंह के बात ला बिल्कुल निकाल ले हो। काबर? एक काम मोर घर में हो जाही। अरे चट मंगनी पट बिहा। बहुत सुंदर के बात हे सगा, हम आपके विचार में हमू सहमत हन। पर सगा, आप मोर बारे में आप सोचत हो कि सगा कैसे शादी के लिए जल्दी तैयार होगे कहिके, पर मैं अपन मुख सपन में बड़े ल का गोठियांव, ये सब मोर बारे में ना, अउ मोर सब हैसियत, धन दोगानी के बारे में ए मोर दरोगा जानथे। ए दरोगा। ओए। अरे सगा ल मोर बारे में बता न जी। हाँ। सगा। हाँ सगा। हमर दाऊ जी कोई नानमुन आदमी नो हे। नहीं, दिखत हे भाई, दिखत हे। हाँ। ये ऊपर में माला पहिने हे ना, सोना के हरे, सोना के। अच्छा। अउ ये नीचे में बड़े वाला पहिने हे ना, चांदी के हरे, चांदी के। अच्छा, ठीक। अउ बीच में तीन ठन अउ हे। अच्छा, अच्छा, वो बीच वाले? बीच वाले? हाँ, हाँ। हटहा हरे, हटहा। वाह, हटहा नहीं तो। अब मैं सगा ल बने ढंग के लाइन से बतात हंव, बने चीज ला कहत हंव। कस रे? काय? ये सब बात मन सगा कर गोठियाए के बात हे रे। त काला गोठिया डरहूं? अरे बाबू, कोई ऐसे चीज ले बता, हाँ। जेमे सगा मोर तारीफ करे। अरे, ये वाला बात ला बता ना रे। येला कहे, येला तो तरीका से बतात हंव अब। सगा। हाँ सगा। हमर दाऊ जी घर बस, मेटाडोर, बोलेरो, पोकलेन, ये मन एको ठन नहीं हे। अरे, त का हे जी? ये एक ठन ट्रैक्टर हे। अच्छा। वाह, बहुत पोचवा परे हे। वाह, पागल, लज खवा देस रे बेईमान नहीं तो। कस रे, ये सगा घर ते मोर बेइज्जती करे वाला हस रे। त काला गोठिया डरे? अरे बाबू, कोई ऐसे चीज ल बता। हाँ। अरे बाबू, मोर हैसियत के बारे में बता न रे, ये वाला बात। वाह, येला के? बने तरीका से बता। देथंव बेटा ल मिर्च मसाला भर के अब। सगा। हाँ सगा। भारतीय स्टेट बैंक जानथस? अरे वो तो पूरा भारत देश में हे जी। हाँ, विही वाला ल कहत हंव। जा ना, रायपुर में जाके पता करबे जी। काकर से जी? मैनेजर से जी। अरे वो मैनेजर का बताही? मैनेजर बताही, बिचारा के 80 लाख कर्जा हे। वही तो बता देथंव। कहाँ कहाँ तोर संग आ गे रे पागल नहीं तो। अरे बाबू। आय? अरे वो बैंक में मोर 80 लाख रुपया जमा हे। त महीना के महीना काबर जाथस? अरे ओकर ब्याज के पैसा बर जाथंव। अब मैं कर्जा पटाय जाथंव। अरे कहे कुछ के कुछ। ए दाऊ जी, अरे नाराज मत करो भाई। हाँ, नाराज नहीं होही। अरे दरोगा, अरे कुछ मजाक कर देथे। अरे मैं जानत हंव तुंहर शान शौकत का हे तेला। अब एक काम करो दाऊ जी, मैं अंदर ती शादी के तैयारी करत हंव। ठीक हे। तुमन बैठक रूम में बैठो। हाँ। हाँ। सगा। ओए। चल जी, बैठक रूम में बैठथन। चलो, चलो, चलो। दरोगा। हाँ। अरे हम का जानन? त का? अरे सगा अतका जल्दी शादी के लिए तैयार हो जाही कहिके। और भाई? अरे हम जानते रे बाबू। हाँ। गांव भर ले नेवता देते। कारड छपाते। अरे बराती लेगते। बस लाते। नाती हा बाजा नहीं हे, नाती हा बराती हे नहीं। तोला बाजा के संसो परे हे गा? कैसे गा? धनेली में पन्नू भाई मन मोर पूरा दोस्त मन बाजा पार्टी खोले। ऐसे? हाँ जी। सुन, हमर एक झन बेटा। हाँ। चाहे 20 लगे, 25 लगे, जोरदार अउ तगड़ा बाजा लगा रे बाबू। मैं ह तो जमदारहा बाजा लगाहूँ। ये रे गे रे त मोला खुदे पसंद नहीं आय गा। ये बाजा वाले भैया, ये बाजा वाले भैया। हाँ, काय जी? ये तुंहर बाजा पार्टी खाली हे का गा? वाह, छन्नू भैया हरस का जी? हाँ, हाँ। ओहो। हाँ, खाली हे ना। तो का रेट लुहू? के तारीख बर हे बताबे का जी? तारीख पूछे? हाँ। 31, 32, 33, 3 दिन के हे। त वसनो तारीख होथे जी, 31, 32, 33। त जी। कते कैलेंडर चलात हस ते? त तुमन कते कैलेंडर चलात हो यार? मोला कहे, मैं तो बाबूलाल चतुर्वेदी चलात हूँ। हाँ। अरे एक बार नोनीलाल चतुर्वेदी कैलेंडर चला के देखना यार। अच्छा, खाली हवे ना, खाली हवे। तो का रेट लूहू? अब ते संगवारी हरस जी छन्नू। तभे आहूँ ना। अउ तोरे ऑटो में जाबो त? हाँ। त 15,000 दे देबे। फालतू बात मत कर। ले तिही बता त। मैं तुमन ला 20,000 दूँ। वाह, बढ़िया बात है। हाँ, पर ये मत सोच कि 20,000 रुपया तुमन ला मिलही। तुमन ला 15,000 मिलही। अउ पाँच? पाँच ह त मोर जेब में जही यार। वाह, मतलब कमीशन। अरे, बिना कमीशन के दुनिया ह नी चले। ले बन जही रे भैया, लेकिन व्यवस्था धान ला देख लेबे कथों। नहीं, वो व्यवस्था थोड़ा क्लियर करो तो। अइसे छह झन हावन हमन। हाँ, हाँ। पूरा सादा वाला हरन। बहुत बढ़िया भैया। काबर मैं भी आसपास ले पता करत आवत हों, पूरा बाजा वाला मन मांधा गांजा निकल गे हे यार। अब तुही मन ए धनेली म बने हव, जे सादा कहात हो। सादा मतलब का समझे? सादा मतलब दार भात। अरे मसाला नहीं चले, प्लेन चल जाथे कथे। या! मैं बड़ जन धोखा म हों दादा, सादा मतलब दार भात कहात हों। अब ये मन त मसाला नहीं, प्लेन कथे। ले रे भैया, ओकरो व्यवस्था ल बनाहूँ। बन जाई, बन जाई। अउ डांसर वगैरह रखथो? डांसर लेगथन, पूरा सेटअप जाथे। अइसे का? हाँ। त पूरा सेटअप लेके आओ। हाँ। ना? ले चल, ठीक। अउ समय पहुँचो। समय पहुँचबो भैया। हाँ, जय राम। हाँ, जय राम। श्रीमान रमेश कुमार भैया की तरफ से 50 रुपये पुरस्कार मिले हैं। भैया ला हमर नाच पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। बाजा फिट हो गे। फिट हो गे। हाँ। डांसर हुए। आवत हे ना? अइसे? हाँ। तब तो बराती तरीका से परघाबो। वाह, मजा आ जाही। अरे मजा आ जाही यार। चलो जी, बाजा वाला हो, बजाओ जी। चलो जी। कहाँ बबे, कहाँ बबे, कहाँ बबे रे? कहाँ बबे, कहाँ बबे, कहाँ बबे रे? अरे सुरता धरत रहिबे रे। मोगरा के मया राजा रे, मोगरा के मया राजा रे। झन भुलाबे राजा मोर प्रेम कहानी रे, झन भुलाबे जोड़ी मोर प्रेम कहानी रे। अरे सुरता धरत रहिबे रे। सुनो मेरी जाने, आजा मेरी जाने, बचपन का प्यार तेरा भूल नहीं जाना रे। सच्चा तेरा प्यार है, प्यार तूने किया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। मोगरा मोगरा गा राजा मोगरा मोगरा, मोगरा मोगरा गा राजा मोगरा मोगरा, मोगरा मोगरा गा राजा मोगरा मोगरा, मोगरा मोगरा गा राजा मोगरा मोगरा। ये का यार, जतका बेर के आहो, ततका बेर के बस एक एक ठन गाना ल बजावत हो। भोंगरा भोंगरा गा राजा भोंगरा भोंगरा, भोंगरा भोंगरा गा राजा भोंगरा भोंगरा। हे, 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 हे। का हो गे? कइसे पी खा के नाचथस? का हो गे तेमे? अरे मोगरा के मया राजा कथे जी। अरे मोर सन भारी गलती से मिस्टेक हो गे यार। अच्छा छन्नू भैया। हाँ। तोला कते गाना में नाचना हे तेला बता नहीं। या, देखे सेखिया मन कइसे कहाथे, छन्नू भैया कते गाना में नाचना हे बता कथे। अच्छा बता, बता। गाना मारा मैं कहूँ तेला बजा दिही तइसे। माँ कसम बिंदास बजा। अइसे? तुंहर मन बर का गाना खोजों अब कथों मैं यार। ये नींबू चाट ले आथे? हाँ, आथे। आ जाथे। अउ का गाना सोचों तुंहर मन बर? अरे दादा रे, ये गोल गोल भांटा आथे? हाँ, बहुत आथे। अइसने अइसने गाना बजाओ। हाँ, बढ़िया बढ़िया लगाओ जी। चलो, चलो, चलो। रात के मैं सूत मारे देसी मार के, रात के मैं सूत मारे देसी मार के। देबे के नहीं मोला बोल बोल, गोल गोल भांटा टूरी गोल गोल, देबे के नहीं मोला बोल बोल, पैसा नहीं हे उधारी मा। काली दे देहूँ निपानी बजार, काली दे देहूँ निपानी बजार, काली दे देहूँ निपानी बजार, काली दे देहूँ निपानी बजार। काली नहीं का? का? थकत ना जा, थकत ने, अभी दे हमन ला। पेमेंट बर टेंशन मत ले, फोन पे करहूँ। बने टावर रथे तोर में? वाह, मोर में फुल टावर रथे या। प्रोसेस कर देबे। ते इंतजार कर। कर देबे ना? हाँ। हे दरोगा। ओए। अरे, बराती मस्त परघा डारेन, मजा आ गे। हो गे। आगे जो कार्यक्रम हे, आगे जो रस्म, चल पूरा करना हे। चलो, आगे बढ़ाओ। चलो, बढ़ा दो। चांद सी महबूबा हो मेरी, कब ऐसा मैंने तुमको चाहा, तुम बिल्कुल ऐसी हो जैसा मैंने सोचा था। तुम बिल्कुल वैसी हो जैसा मैंने सोचा था। चांद सी महबूबा हो मेरी, ऐसा मैंने सोचा था। तुम बिल्कुल वैसी हो जैसा मैंने सोचा था। तुम बिल्कुल वैसी हो जैसा मैंने सोचा था। खुश रहो, आबाद रहो, जहां भी रहो, बर्बाद रहो। ओए! का केहे? आबाद रहो केहेंव गा। हाँ, तब तो बच गे बेटा। हाँ। हाँ, ये डांस सुन। सुना। शादी तो हो गे। हो गे। अउ तोर भैया कहाँ जाने वाला हे? अंबिकापुर। तब सगा ल जल्दी विदा मार। हाँ, ये सगा। हाँ सगा। शादी कार्यक्रम तो मस्त निपट गे अउ भैया अंबिकापुर जाने वाला हे, तो विदाई कार्यक्रम थोड़ा जल्दी करो भाई। सही बात हे सगा। हाँ। अरे नौकरी के कारोबार हे। हाँ। आदमी ड्यूटी में जाना बहुत जरूरी हे। जरूरी हे। तो ठीक हे सगा, मैं अभी तक तैयारी जल्दी से करत हों ना। ले ठीक। हाँ। ए वो सगा मन हा जल्दी से घर जाबो कहाथे, बिदा के तैयारी जल्दी से कर। साहेब, साहेब, साहेब। साहेब, साहेब, साहेब। अरे! ये मैं का देखत हों रे? हाँ कहूँ तो नहीं है और नहीं कहूँ तो है, और हाँ नहीं के बीच में जो है सो है। अरे क्या है? ये सुखिया है, ये ओकर लड़की रोशनी है। अब मैं केहेंव तेकर का होही? ते तो दो के मर्डर करे ल केहेस, मैं तीन के मर्डर करेंव। अरे काबर, काबर? अन्याय, अत्याचार, अहंकार, एक ला छोड़ेंव। कोन ला? न्याय ला। ये शादी नहीं हो सके। ये शादी हो गे। कैसे? लड़की लड़का एक दूसर के हाथ डाल दिस, लड़का लड़की के मांग में सिंदूर भर दिस, शादी हो गे। अरे दरोगा, तुम सब मिल के मोला धोखा देना चाहत हो ना? कोई धोखा नहीं है। अरे शादी मैं नहीं मान सकों रे। माने लगही। अरे शादी नहीं हो सके रे। ए दाऊ जी, ए दरोगा सही बात ल कहाथे। ए लड़की अउ लड़का के शादी हो गे हे। अउ दाऊ जी, अरे तुंहरे जैसे सियान मन कहे गे दाऊ जी, अरे सिंह गमन सो पुरुष वचन, कदली फल एक बार, त्रिया तेल हमीं रट, चढ़े न दूजे बार। दाऊ जी, सिंह का संजोग अउ केला में खाम जीवन में एके बार लगथे दाऊ जी। उसने किसम से लड़की के शरीर में एके घांव तेल हरदी चढ़थे दाऊ जी। आज अगर तुमन हा अगर ये लड़की ल छोड़ के चल दुहू, ते बिचारी अधबियाही हो जाही। अरे समाज में कोन अपनाही दाऊ जी? तेकर सेती दाऊ जी, हाथ जोड़ के बिनती दाऊ जी, तुमन मोर बेटी ल अपन घर के बहू बना लेव दाऊ जी। अच्छा, तुंहर मन के बात ल मान जाओं, तुंहर कहना ल मान जाओं अउ अपन बेटा के शादी ला तोर बेटी संग में करवा देंव, ये बिल्कुल हरगिज नहीं हो सके। अरे ये शादी मैं मान नहीं सकों, ये शादी नहीं हो सके। ठीक हे दाऊ जी, अरे तुंहर मन के जैसे विचार हे वो सब मंजूर हे, लेकिन दाऊ जी अरे मोला 2 मिनट सोचे के समय दे भाई। 2 मिनट, 2 घंटा, 2 महीना, 2 साल सोच सकत हो। ठीक है दाऊ जी, अरे मोला 2 मिनट चाहिए भाई, आप शांत रहो। हेलो, हेलो, कंट्रोल रूम। हाँ, जो काम आपको बतलाया था, हाँ, वही वाला। वो दिन आज आ गया है, वो भी मेरे क्वार्टर में। तत्काल मेरे क्वार्टर में पहुंच जाना, ठीक है? अब मैं अपना फोन रखता हूँ। क्या सोच लिए? क्या सोचे? दाऊ जी, मैं यह सोच रहा था कि आप क्या सोचे। तुम्हारा सोचना गलत है। अरे, जो चीज मैं सोच सकता हूँ, आप कभी नहीं सोच सकते। दाऊ जी, अरे तुम ये मत भूलो, अरे छिपकली के बच्चे कभी मगरमच्छ नहीं बन सकता, वो तो दीवार पर रेंग के अपना दम तोड़ देता है। नमक का पुतला कभी समुद्र में थाह नहीं लगा सकता, वो समुद्र में जाते ही विलीन हो जाता है। अरे होता होगा, लेकिन आप जो सोच रहे हो वो मैं नहीं हूँ। अरे समय आने पर आप सब कुछ समझ जाओगे। आप अपने लिए हो, मेरे लिए नहीं। अरे तो वक्त ही बताएगा कि कौन कितने गहराई में है। अरे हो। अरे हो। अरे हो। ये दीपक बेटा, चल, अभी में कोई चीज बिगड़े नहीं है, चल अपन घर चलथन। बाबूजी, ए सही बात कहाथे बाबूजी, मैं रोशनी से सच्चा प्रेम करे हंव, अउ प्रेम करना कोनो पाप नो हे। मैं अपन मया के बलि नी दे सकंव बाबूजी, रोशनी ला अपन बहू स्वीकार करहूं। दीपक! बाप के सामने जबान ढीलथस रे। अरे जनम देन हम, छोटे बड़े करेन हम, पालन पोषेन हम। अरे बाप के सामने अइसे बात करते, तोला शर्म आना चाहिए दीपक, शर्म आना चाहिए। हाँ बाबूजी, पर सुन ले, आज रोशनी के गले में मंगलसूत्र, मांग में सिंदूर भरे हंव बाबूजी। अरे सिंदूर के रक्षा करना मोर फर्ज होथे। ए सिंदूर के खातिर एक बार आप ला छोड़ सकथंव बाबूजी, पर रोशनी ला कदापि नहीं छोड़ सकंव। अरे बेटा, तो बात कैसे रो? तोर गला के मंगलसूत्र, ये तोर बाप के भुजा अउ ताकत हे। का एक नौकरानी, का ए बनिहारिन के बेटी ला अपन घर के बहू बना लेबो? का अपन पैर के जूती ला अपन सिर के सरताज बना लेबो? ये मोर जीते जीत कभी नहीं हो सके दीपक, कभी नहीं हो सके। अभी भी समय हे, चल बेटा चलथन। अरे लड़की ला छोड़, चल अपन घर चलथन। अरे दरोगा, ओए! अरे का देखथस रे? अरे चल दीपक ला खींच के अपन घर में ले चलथन। चल रे। चलो। चल रे। क्यों रे? तुझे अलग से बोलना पड़ेगा क्या? क्या हो गए? क्या हो गए बोलता? क्यों, कहाँ जा रहे हो? अपना घर। वो भी अकेले? तो? और इस लड़की को इसे यहीं पर छोड़ के जा रहे हो? मैं तुझे गिरफ्तार करता हूँ। के जुर्म में? अरे तूने एक जुर्म को तो बताऊं, तूने तो तीन तीन जुर्म किए हो। कौन कौन से? सुनना ही चाहते तो बड़ा शौक से सुनो। तुम्हारा पहला जुर्म कि तुमने इस गरीब माँ बेटी को जान से मारना चाहा। और दूसरा? और दूसरा जुर्म कि तुमने अपने लड़के के साथ इस लड़की के साथ शादी कर कर इसे यहीं पे छोड़ के जा रहे हो। और तीसरा जुर्म कि तुमने इस गरीब माँ बेटी को जान से मारने के लिए अपने ही नौकर को 2 लाख रुपए और 2 एकड़ जमीन रिश्वत देना चाहा। ये दे, आज ले धरे हंव, 4 आना खर्चा नहीं करे हंव मैं। ओ, तो रिश्वत के पैसे अब भी तुम्हारे पास है? मोर कर हावे। लाओ बेटा इधर। ले ना, मोर कर रहन दे रहा। अरे मैंने बोला लाओ इधर। अब आप मन गंवाड़ू तन फेर ला दे। ले जा। अपन दारी वहाँ केच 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 केच। क्या बोला रे? नमस्ते सर के, नमस्ते। तब तो फिर ठीक है बेटा। जी, जी, जी। क्या समझते हो अपने आप को? सज्जन सिंह। आज तुझ जैसे दौलतमंद की वजह से जगह जगह दंगे फसाद हो रहे हैं, जगह जगह पुलिस थाने बदनाम हो चुका है। आखिर किसकी वजह से? सिर्फ तुम जैसे दरिंदों की वजह से। ओ, जीने से तंग आ गए हो क्या? ओ, तो तू मुझे जीना सिखाएगा? शायद तुझे पता नहीं, जिस दिन महेश्वर ठाकुर अपने तन पे वर्दी पहना था ना, उसी दिन कसम खाया था कि सच्चाई के प्रति लड़ना, अत्याचार को दूर भगाना, वतन के लिए मर। और तू मुझे नहीं सिखाएगा? अरे तुझ जैसे दौलतमंद की वजह से कितने माँ की कोख सूनी हो गई, कितनी बहन के मांग उजाड़ी गई, यहाँ तक कि कितने बच्चे अनाथ हो गए। आखिर किस वजह से? सिर्फ तुम जैसे दरिंदों की वजह से। अरे तुम जैसे दौलतमंद एक सीधी सादी लड़की को अपने प्रेम के जाल में फंसा लेते हो, यहाँ तक कि झूठी कहानी बनाकर उससे ब्याह भी कर लेते हो। आखिर नतीजा क्या निकलता है कि उस गरीब लड़की को अपने घर में ले जाकर इतना तड़पाते हो, इतना सताते हो कि वह बेबस लड़की आत्महत्या करने पर मजबूर हो जाती है। आखिर किसकी वजह से? सिर्फ तुम जैसे दौलतमंद की वजह से। तुम्हारा दौलत का रोब इस कानून के सामने नहीं चलेगा। और क्यों रे, इसे पहचानते हो कौन है? ये कौन है? पहचानोगे भी कैसे? ये इस इलाके का सीआईडी ऑफिसर केएस मंडावी सर। और मैं इन्हीं के बुलाने पर यहाँ पर आया हूँ और मैं तुझे महिला उत्पीड़न अधिनियम के तहत गिरफ्तार करता हूँ। You are under arrest. मेरी नाक गई सो गई, अपना नाक बचा लो तो, ये दुनिया में जीना है दाऊ, नकटा नाक कहा लो तो। वाह रे दरोगा, अरे मोर बर्बादी ल देख के तोला मजा आथे रे। हाँस ले बेटा, हाँस ले। मोला मजा नइ आथे दाऊ जी, जब तैं जेल में जाबे ना, तब कस के मंजाबे। साहब। हाँ दाऊ जी। आप ल पहिचाने मोर से भूल होगे साहब, माफ करहू। मैं तो अपन करनी के फल ल भोगे बर तैयार हों, पर दीपक अउ रोशनी के एक दूसरा के जोड़ी ला कभी अलग झन करहू साहब। आपसे विनती साहब, आपसे विनती। दाऊ जी, अरे मेरा आशीर्वाद तो उन दोनों पे सदा रहेगा। और दाऊ जी, अरे जहाँ दीपक होता है वहाँ रोशनी भी होती है। अरे इनका तो जन्मों जन्मों का अटूट बंधन है, जो तोड़ने से भी नहीं टूटता। तो मैं, आप कौन होते इसे तोड़ने वाले? दाऊ जी, आप तो कानून के पहुंच को जान चुके हैं, इसीलिए आप कानून अब तुझे लेकर जाएगा। इंस्पेक्टर, अब इसे लेकर जाओ। और पैसा सर? अच्छा, जो 2 लाख रुपए रिश्वत के रूप में है ना? जी सर। 1 लाख को हमारे गवर्नमेंट फंड में जमा कर देना और 1 लाख को इस दरोगा के नाम के रूप में दे देना। ओह, इस दरोगा को क्यों सर? वो इसलिए इंस्पेक्टर, इस दरोगा ने एक भलाई का काम किया है, यहाँ तक कि एक गरीब माँ और बेटी की जान की रक्षा की है, इसलिए इसे सम्मान के साथ देना। इस गांव में जो बड़ा वाला रंगमंच है, अरे वहां देना, अरे ताकि दुनिया याद रखे, अरे कानून का सहायता करे, देश का रक्षा करे और गांव का सुरक्षा करे। इंस्पेक्टर। जी सर। अब जा सकते हो। ए, चलो। बाबूजी। बेटा दीपक, फिकर मत कर बेटा, मैं तो जेल की सजा काट के एक दिन घर वापस जरूर आहूं। वो समय एक अच्छा इंसान, अच्छा बाप, अच्छा पिता बन के दिखाहूं बेटा। दोनों के जोड़ी सदा सलामत रहे दीपक, मोर आशीर्वाद हे बेटा, आशीर्वाद हे। दाऊ जी। दाऊ नइ चले चतुराई रे। दरोगा। दाऊ जी। सच्चाई के सामने काकरो चतुराई नइ चले रे। नइ चले दाऊ जी। आज एक खाकी वर्दी ला देख के, अरे बड़े बड़े सुरमा मन डर जथे। त ये दाऊ कोन खेत के मूली दरोगा, कोन खेत के मूली? मैं जेल जात हों दरोगा, जेल जात। चलो। करम के।